श्रीगणेशाय नमः। अथ श्री स्कंदमाता स्तोत्र। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कंधमाता यशस्विनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पंचमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागराम् अपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभांशुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीम् स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐम्बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट्बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव असिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै। अथ श्री कात्यायनी स्तोत्र। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां
तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते। विश्वकर्त्री विश्वभर्त्री विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपाशक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहारूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीस्कन्दमाता कात्यायनी देव्यार्पणमस्तु। अथ श्रीस्कन्दमाता स्तोत्रम्। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्धमाता यशस्विनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम। पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागराम् अपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां
जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम्। ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा, हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती। श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा, सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा। वाणवाणामृते हूं फट्बीजः समन्विता, उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु। इन्द्राणी भैरवी चैव असिताङ्गी च संहारिणी, सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै। अथ श्री कात्यायनी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना, कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी। वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां, सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं। स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां, वराभीतिकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां, मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां, प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां, कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं, काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां, स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां, सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा, परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते। विश्वकर्त्री विश्वभर्त्री विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां, विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता, काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां, काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां, काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां, कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं, कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहारूपिणी। कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी, ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी, कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीस्कन्दमाता कात्यायनी देव्यार्पणमस्तु। अथ श्रीस्कन्दमाता स्तोत्रम्। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया, शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां, सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्धमाता यशस्विनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा, अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां, मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं, प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां,
कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागराम् अपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीम् स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट्बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव असिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै अथ श्री कात्यायनी स्तोत्रम् चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते विश्वकर्त्री विश्वभर्त्री विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपाशक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां
धनदां धनमानसां कामबीजजपकारिणीं कामबीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां कामबीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीस्कन्दमाता कात्यायनी देव्यार्पणमस्तु। अथ श्रीस्कन्दमाता स्तोत्रम्। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्धमाता यशस्विनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागराम् अपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐम्बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट्बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव असिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै। अथ श्री कात्यायनी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय
चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते विश्वकर्त्री विश्वभर्त्री विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी श्रीस्कन्दमाता कात्यायनी देव्यार्पणमस्तु। अथ श्रीस्कन्दमाता स्तोत्रम्। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्धमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागराम् अपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं
शुभांशु पुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट्बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव असिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै। अथ श्री कात्यायनी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते विश्वकर्त्री विश्वभर्त्री विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहारूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी श्रीस्कन्दमाता कात्यायनी देव्यार्पणमस्तु। अथ श्री स्कन्दमाता स्तोत्रम्। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां
सिंहारूढ़ा चतुर्भुजा स्कंधमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पंचम दुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागराम् अपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभांशुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीम् स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐम्बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट्बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव असिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै। अथ श्री कात्यायनी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां
कात्यायनसुते नमोऽस्तुते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परम भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तुते। विश्वकर्त्री विश्वभर्त्री विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपाशक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी। ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीस्कन्दमाता कात्यायनी देव्यार्पणमस्तु। अथ श्रीस्कन्दमाता स्तोत्रम्। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्धमाता यशस्विनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागराम् अपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐम्बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा
वाणवाणामृते होम फटबीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव असिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै। अथ श्री कात्यायनी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते विश्वकर्त्री विश्वभर्त्री विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहारूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीस्कन्दमाता कात्यायनी देव्यार्पणमस्तु। अथ श्रीस्कन्दमाता स्तोत्रम्। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्धमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागराम् अपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां
ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट्बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव असिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै अथ श्री कात्यायनी स्तोत्रम् चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते विश्वकर्त्री विश्वभर्त्री विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपाशक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु
काम काम स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीस्कन्दमाता कात्यायनी दिव्यार्पणमस्तु। अथ श्रीस्कन्दमाता स्तोत्रम्। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्धमाता यशस्विनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागराम् अपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट्बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव असिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै। अथ श्री कात्यायनी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि
पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परम भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते विश्वकर्त्री विश्वभर्त्री विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी श्रीस्कन्दमाता कात्यायनी देव्यार्पणमस्तु। अथ श्री स्कन्दमाता स्तोत्रम्। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्धमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागराम् अपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां
प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं। स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम्। अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदाम्। पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चिताम्। जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम्। ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा। हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती। श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा। सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा। वाणवाणामृते हूं फट्बीजसमन्विता। उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु। इन्द्राणी भैरवी चैव असिताङ्गी च संहारिणी। सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै। अथ श्री कात्यायनी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना। कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी। वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां। सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं। स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां। वराभीतिकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां। मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां। प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां। कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं। काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां। स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां। सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा। परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते। विश्वकर्त्री विश्वभर्त्री विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां। विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तु ते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता। काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां। काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां। काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां। कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं। कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहारूपिणी। कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी। ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी। कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीस्कन्दमाता कात्यायनी देव्यार्पणमस्तु। अथ श्रीस्कन्दमाता स्तोत्रम्। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया। शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां। सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्धमाता यशस्विनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा। अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम।
पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागराम् अपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीम् स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट्बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव असिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै। अथ श्री कात्यायनी स्तोत्रम्। चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थाय चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्विनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतिकरां शगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवलिविभूषितनिम्ननाभिं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायनसुते नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायनसुते नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परं भक्ति कात्यायनसुते नमोऽस्तु ते विश्वकर्त्री विश्वभर्त्री विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां
विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायनसुते नमोऽस्तुते। काम्बीजां कामजपानन्दा काम्बीजजपतोषिता काम्बीजजपासक्तां काम्बीजजपसंस्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। श्रीस्कन्दमाता कात्यायनी देव्यार्पणमस्तु।